हमन जेवनासा लिखे बर जात। जेवनासा लिखे जाथन किथन। आज हरे बरात, मोला कुछ अभी तक ले समझ नहीं आत हे। कंप्लीट हो गए पूरा तरीका से। का दिखत हे एक नंबर। कैसे लगथे हमर वीडियो? मस्त लगथे ना? आज ते खुद आगे से फोटो खिंचाया करो, हमला भी अच्छा लगथे कि मतलब थोड़ा मोटिवेशन मिलथे। संगवारी हो, अभी मिलत दर्शन, अभी इति उति घुमात रहिस ओकर सेती। अभी यहाँ पे नहीं का फूल वगैरह सब लगही लाइन से गुलदस्ता टाइप में। एक बार कंकर चौक आथे, ले खा नानी, आई, अउ खा दी। जेवनासा लिखे जाथन किथन। आज हरे बरात, बरात आही गा आज। और यही मन बताही गा, मोला तो नियम धियम के बारे में पता नहीं, का का नियम हे तेला। और का बोलथे तेला भुला गो का मैं हा? हमर कुआसिन, हमर कुआसिन बताही गा वो बाकी ला। के साइड जाबो अभी? हाँ, ये जेवनासा हमन एखर बर लिखथन कि जैसे दूल्हा आही ना वहाँ से, तो हमन ओला वहीं बैठाबो। अच्छा। जेवनासा वाले घर में। जेवनासा वाले घर में। तो ये आसपास में है कि कहीं डाहन हे? देख सकते हो दोनों साइड है रास्ता, ये साइड भी है, ये साइड भी है। किस साइड जाना है? अच्छा, ये साइड जाही का? मैं तो मुँह देखेन गा, फर्स्ट टाइम आत, कैसे लगथे? तो बोलथे कि ये वाला घर में है जेवनासा बोलथे, वही दूल्हा जो बैठारथे, जब वहाँ से आही तब। पूरा झन आ चुके हे आराम से मस्त। कुछ ही देर में बारात भी एक बार निकलही, परघाही, है ना, परघाथे बोलथे ना, ऐसे लाहू। हाँ, लाल भाजी, हाँ, भुला गे हों मैं। लाल भाजी खाए भुलाही। हैं? अरे, सबला बात करे जाथे, काबर नहीं आही? अउ बताओ कुछ नियम धियम के बारे में, मोला भी थोड़ा पता चलना चाहिए। बताओ ना का। सोचो, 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 जल्दी सोचो। ओ का कहिथे, इसने पानी रस दिस। हाँ, हाँ। ये दे, पहुंच गेन गा घर में। हाँ। हाँ, हाँ, सही में, हाँ। अभी टाइम हे वो तो लाल भाजी खवाए बर अभी। पापड़ ला फोड़ही, ताने ओला तल के खाबो। नहीं का? ओ पैसा ठीक आ दे, पैसा 100 रुपया। हाँ गा, अभी तो बारात में आए घलोक नहीं अभी, टाइम लगही। तो हाँ, गर्मी में मस्त हवा में लिखो। ये दे मेर संगवा, केती रे? एती हे? एती? ये साइड। हाँ, बीचों बीच लिखो गा। उगती बुड़ती अउ का का के इसने वाला? रक्सहूँ भंडार। ठंडा को इसने समझ लो का तुमन ह। बने पोछो, चलो पानी, ये पानी छीतो तेला। हाँ? अउ तोर मोबाइल के कवर केती हे, देख ना वहाँ दे। गिर जी घलोक तोर मोबाइल हे। हो गए पूरा, ये पानी दे दे, पूरा मार दे, झाड़ू उड़ू मार दिया। देख लो गा, कतना साफ सफाई कर कुरा के अभी मैं चौक पूरी, हाँ, वही। कौन पूरी चौक? अच्छा, राधा राधिका रमशीला, ये तीन झन हे जो तीनों मन हा। हाँ, चलो, चलो कुआसिन बाई, ये चालू। चालू हो चुके हे एखर मन के काम ह चौक पूरे के। कैसे डब्बा बनाहूँ का एला? कौड़ी? ए, डब्बा के अंदर में कौड़ी फोड़ही कहिथे गा, देखना हे कैसे, बहुत फर्स्ट टाइम देखत में हे। तो संगवारी हो देख सकते हो, फाइनल तरीका से बन चुके हे। अउ ये का कौड़ी फोड़े वाला कहिथे का, ये मोला कुछ अभी तक ले समझ नहीं आत हे। नहीं फूटत हे? अभी कौड़ी फोड़बो ना अभी। कैसे, कैसे फोड़थे? अच्छा, वो जान रहो, छोटे छोटे बिंदी टाइप के ना। हाँ, हाँ। चंदा टाइप की। चंदा, चंदा। कौड़ी गए दे। मस्त दिखत एक नंबर। वो साइड भी चालू छे। वो दूल्हा राजा देखा नहीं, वो चद्दर म तोपा जी, कौड़ी फोड़े ही जी। कंप्लीट हो गए पूरा तरीका से। का दिखत एक नंबर, मस्त। एकर चद्दर ओढ़ाई ऊपर में, ये देखा, ठंडा मारा थोड़ा ओढ़ा दो ला। ए गंदा। अतना मेहनत में चद्दर ओढ़ा दो तुमन ह। हे दे, हो गे। तो ओकरे साथ शादी होई के, तेकरे साथ हरे। अरे, चलो, फाइनली संगवारी हो, पूरा काम कंप्लीट करके निकलत हे ना। काय बोली, जेवनासा का? जेवनासा वो ये करिस हे, चौक पुरिस मस्त तरीका से। एकर कौड़ी, ये हे जो कौड़ी कहथे ना, मैं पहली बार देखे हों गा, लेकिन मस्त बनिस हे एक नंबर। कुंवासी मन के पूरा हाथ हे, पूरा काम करे मस्त हे मन ह। संगवारी हो, शादी में आए त देखो, सब मने सब्सक्राइबर मिले हैं। कौन से गांव के हरे पूछ ले। सो संगवारी हो, ये हे ना, हमर वीडियो मन ला देखथे का, हमला शादी में आए ना, जस्ट अभी मिलिस हे मन ह। कैसे लगथे हमर वीडियो? मस्त लगथे ना? आज ते खुद आ गेस ते वीडियो में ते। तो संगवारी, जैसे कि हमन नहीं का, इखरे मन के लिए वीडियो बनाथन का, हमर तो कुछ पर्पस नहीं हे उतना, लेकिन अच्छा लगथे जब साथ में कोई मिलथे त। रुकना चाहिए तो मजा आतिस। तो अभी बारात आही ना कुछ टाइम में। अच्छा, जाहू का? बाय, बाय, बाय। आ जा रहे हैं, शादी में आए नहीं का, तो इतना सारा, मतलब, बहुत झन मन हमर वीडियो देखथे, मस्त लगथे का, ऐसे वीडियो में कोई आथे नहीं का, मतलब, देखथे हमर वीडियो ला, तो साथ में फोटो खिंचाया करो, हमला भी अच्छा लगथे कि, मतलब, थोड़ा मोटिवेशन मिलथे। ये भी देखथे। और ये संगवारी हो, हरे हमर मामी, ये मन ह गा, ये दे, बैठा तो हा। हाँ। तो संगवारी जो भी देखथो नहीं का, फोटो खिंचाया करो, अच्छा लगथे, और हो सके तो इंस्टाग्राम मेंशन भी करे करो, हम लोग मेंशन रख देबो। तो ब्लॉग में बिल्कुल कंटिन्यू बने रहो, अभी तो बारात वगैरह आने वाला है, ओकर भी ब्लॉग में। और ये दे हमर नानी बर कंकर चोखाथे, ले खा नानी, आई, अउ खा दी। दिखाओ कतना का बची हे। मैं नहीं खाऊँ मैं, हाँ, वो झूठ। ओतना बचा के रखथे, ओतना बचा के रखथे, हाँ, नहीं, ओतना बचा के रखथे। नहीं खाते, वो दंत क्रांति कर सकते हैं। बाद में देबे ना सबको, चल लेता। जा तो रानी, हैं? बुन्नू मौसी। जाथे गा सब झन मन ह। संगवारी हो, देख सकते हो, हमर चाची आहे दे शादी में। ये हरे हमर नानी। हाँ, तीनों के नानी लाइन से बैठे हे। ऐसे तो मुलाकात नहीं होत रहिस हे, आज होइस गा, बहुत दिन के बाद में। फर्स्ट, ये सेकंड टाइम कहाँ मिले रहे ना? भुल्ला टोला में। एम के रहे, काय बोलथे? पीतर में। कैसे लगत नानी, मजा आथे? मजा आथे एकदम। हैं? अभी बारात तो भारी लेट हे कहाथे। संगवारी, अभी शाम भी हो गए हे और लेट होत गा बहुत, बहुत दूर से आत होगा सेती। हैं? डीजे नहीं आए, ये धमाल वाला ही, संदल वाला। कतना समय आय तेला बता दे। 11 बजे का आय संगवारी हो, अभी मिलत दर्शन। एती ओती घुमात रहिस होगा सेती। और अभी नहीं का, बारात अभी आए बर थोड़ा लेट हे। हाँ, आगे का बारात वाला? और नाचबे कि नहीं नाचस का? और खाना खाए, खाना का? वहाँ दे। हाँ दे। अभी जस्ट प्रसाद, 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 प्रसाद और मौसा भी आ गए। जस्ट प्रसाद। मौसा सेलिब्रिटी है, सेलिब्रिटी है। हाँ, हाँ, ये बना। ये है। अच्छा। और मैं कौन होगा? हाँ, ये रे, मैं ओकर बेटा होगा, देख ले। संगवारी हो, इतना मजा आथे, इतना मजा आथे, इतना सारा वीडियो करके पूरा लाइन से पूरा। ये का हरे गा? एती दे। नाश्ता करी ना बराती में। हाँ। आलू गुंडा ला रहिस। छोड़ के भगा गया आलू गुंडा वाला। हैं? संगवारी हो, आलू गुंडा हमर बर नहीं रहिस हे, बराती मन बर रहिस, हमर मन बर, हमर घर वाले मन कभी भी खा सकते हैं निकाल के। ना, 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 नानी, कभी भी खा सकते हैं ना मना। हाँ, त यहाँ पे डेकोरेशन के काम अभी चालू हे, काबर अभी बरतिया मन बर आए बहुत टाइम हे। और देख सकते हो कलर का एक नंबर दिखत हे, मस्त डेकोरेशन लगाए गा भैया मन ह। और जो डेकोरेशन के जो मेंबर हे ओकर से भी मिलाहूँ थोड़ा देर बाद में आप मन ला। अभी देख सकते हो लाइट के शो कुछ ऐसे टाइप के में नाम लिखाही कुछ देर में, अभी तो चालू करे, अभी सब लाइट वगैरह चेक करत हे। मस्त बने गा स्टेज हे। ये सब चीज़ में ना गुलदस्ता वगैरह लगही, अभी तो फिलहाल अभी लगे नहीं है। अब धीरे धीरे सब चीज़ लगा जात हे। तो आप मन नीचे से देखो डेकोरेशन ला, अभी आप मन ला ऊपर से दिखात हूँ, ऊपर से कई खूबसूरत दिखा संगवारी हो। अभी तो पूरा तरीके से सजे नहीं है, जब पूरा तरीके से सज जही ना तो आप मन ला वो चीज़ तो अगले वीडियो में देखे मिलही। लेकिन आप मन यहाँ से देख सकते हो दे, ऐसे टाइप के सजत हे, डेकोरेशन मस्त होती स्टेज के। अभी यहाँ पे नहीं का फूल वगैरह सब लगही लाइन से गुलदस्ता टाइप में। तो अभी तो खैर अभी टाइम है अभी थोड़ा। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं पे एंड करथन, नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।